आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आइल बाबा सवा 407 द्वारा पगार दौड़वले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आइल बा देख गहना चढ़ावे तोहरा बहिनिया के मारो में नचावे। आइल बा देख गहना चढ़ावे तोहरा बहिनिया के मारो में नचावे। मानो ना बाहाउरे छिटे लोग चाहाउरे, मानो ना बाहाउरे छिटे लोग चाहाउरे। लाजे के पर्दा हटवले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। म्यूजिक बाय मुन्ना राज। कदे मजाक बड़ी पिंटू तूफानी सभे लोग देखी हंसे काटा तवे चानी। कदे मजाक बड़ी पिंटू तूफानी सभे लोग हंसी देखी काटा तवे चानी। रामे कुमार देखी तोहे कुंवारा हो, मुन्ना राजीव देखी तोहे कुंवारा हो। मौका के फायदा उठावले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। भौजी के बहिनी के आगे बैठा के पीछे से हरन दबावले बा। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।